जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज यानी 17 फरवरी के the ADM production house म नवा गाना रिलीज होइस हे, जेकर बोली हे। मोरे मल्ला भागे तोरे नैन, फूल के नाव मोरे मल्ला भागे। जो बहुत ही बेहतरीन अउ सुंदर हे, जेला लिखे हे राकेश चंद्रा अउ वेद प्रकाश साहू जी ह। आवाज दे हे छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक सुनील सोनी अउ श्वेता महिमा दास जी ह। म्यूजिक दे हे परमानंद वैष्णव जी ह अउ स्क्रीन प्ले करत हे वेद प्रकाश साहू जी ह, जेकर गाना सुरता, मोला मया होगे, प्यार म पड़ गेंव जइसे सुग्घर गीत भी दे हे। संगे संग इंकर साथ देथे इशिका यादव जी ह। प्रोड्यूस करे हे the ADM show वाले आनंद दास मानिकपुरी जी ह अउ तुषार मानिकपुरी जी ह। सॉन्ग के बात करबो त सॉन्ग ह तो बहुत ही जबरदस्त हे। गाना के लिरिक्स अउ म्यूजिक भी बहुत ही जबरदस्त हे। सॉन्ग म दिखाए गे हे कि कइसे जब दू लड़का लड़की एक दूसर से मिलथे अउ कइसे पहिली नजर म मया हो जाथे, लेकिन एक दूसर से बोल नइ पाए, अउ कइसे धीरे धीरे उनकर मया बढ़थे अउ कइसे अपन मया के इजहार करथे, ये सब आप मन ला ये गाना म देखे ला मिलही। अउ जतका सुंदर ये गाना हे, ओतके सुंदर वेद प्रकाश साहू जी अउ इशिका यादव जी ह अभिनय करे हे। गाना के डायरेक्शन भी बहुत जबरदस्त होए। सुनील सोनी जी के आवाज ह तो गाना ला अउ भी सुग्घर बनाथे। त संगवारी हो, the ADM production YouTube channel म जाके ये गाना ला आप मन सुनव अउ अपन मयारू ला टैग करव। अउ संगे संग अगर हमर ये वीडियो ह पसंद आइस होही त वीडियो ला शेयर कर दू, हमर ये चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।